ठेहुन ठेहुन पर मोर दे दुकान। अरे मौग बने के बा ठेहुन पर हो जाई पीठा सोच करी पीठा बस रोक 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 बेसिटा मन है आरी अरे भाई ओ भाई बारे सकर बा धनिया बाबा ये रउ सांप है देखब डसम हाय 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 बाबू मस देखो बाबा डस मत दे एगो थोड़े दरखती कुर्सी के दे दो कुर्सी बाबा रोगे दे देब का शेर मेरा गोड़ टूटल हो बाबा खातिर आगे फ्रंट पाई बाबा कहां बा कहां बा कहां बा जो बुझाओ कि धीरे चलता रहे तो धीरे से पिकअप बढ़ा दे कि अंग में भभूति करबे सपवा के हाथ के खोदल सकरे जी खोदल पैट ऊपर करी पैट आई आई बोल महाराज आई अपन रोल छोड़ कर जाते नहीं बताई आई यो जरे काम कर दे है तरी अपन रोल छोड़ के जाता नहीं काहे के हाफ पैट पहन के चले नहीं हो जाई बाबा ऊ बैल नहीं खन रौरा बैल बैल ऊ रौरा चलते रौ बैल चल अब ये गाइल बनी राज बस रोक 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 बेसिटा रोक जाई बाबा अब आई बैल बैल ऐसा ना ए बाबा यह तो बात पर सत्येंद्र चाचा हां शंकर जी पोछिया कर बैठ रहले मुंह पर हां लोग बुझे कि बौरा हवे लेकिन बौरा गुने ना बैठ रहले ये सब बैठल कि पछवे से विष्णु जी और ब्रह्मा जी दोनों आदमी आवत रहे सोचले कि मुंहवा उल्टा कर दे तो ई लोग ना लौके वो लोग के देखे खातिर पोछिया कर मुंह कर के बैठल बैठी बैठी आ ढेर लोड नहीं के देवे के आराम से ढेर लोड नहीं के देवे के ना तो बैल हक दे आराम से साफ बोले बने कार होगा बैला के मैदान लगल बा तब बाबा चली आओ फिर शादी के बरतिया भोला चल ससुराल बस रोक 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 बेसिटा रोक जाई बाबा अब आई बैल पर ऐसा ना ए बाबा यह तो बात पर सत्येंद्र चाचा हां शंकर जी पोछिया कर बैठ रहले मुंह पर हां लोग बुझे कि बौरा हवे लेकिन बौरा गुने ना बैठ रहले ये सब बैठल कि पछवे से विष्णु जी और ब्रह्मा जी दोनों आदमी आवत रहे सोचले कि मुंहवा उल्टा कर दे तो ई लोग ना लौके वो लोग के देखे खातिर पोछिया कर मुंह कर के बैठल बैठी बैठी आ ढेर लोड नहीं के देवे के आराम से ढेर लोड नहीं के देवे के ना तो बैल हक दे आराम से साफ बोले बने कार होगा बैला के मैदान लगल बा तब बाबा चली आओ फिर शादी के बरतिया भोला चल ससुराल तारकासुर के अत्याचार से तीनों लोग 14 भुवन में हाहाकार मचल बा लोग अपन अपन जान लेके ने से उन्हें पराई फिरता आकाशवाणी भाई के देवता लोग देवता लोग ई तारकासुर मराई कब जब भगवान शंकर विवाह करी हैं और उनका लड़का होई लोग कहल की लौना और भगवान शंकर बियाह करी हैं लड़का होई अब बियाह के पहले भगवान शंकर ध्यान में बढ़े पहले ध्यान टूटी एकरा बाद में बियाह के बात विचार तो ध्यान टूरी कामदेव जी के ड्यूटी दिया कि पूरा मंडली लेके जाए आज जितना जल्दी होके शंकर जी का ध्यान तोड़ दे तो शंकर जी लग तो यहाँ के
के ने एक आदमी शंकर जी लेखा चाही ना खोजी लइका तारी बहिनी के अरे बूढ़ न खोजे आई का रौरा ना जाय दे मत तई रौरा केहू बा केहू शंकर जी के रोल करे वाला बा जे खड़ा हो जावे जा महादेव के ना यहाँ के ना शंकर जी के रोल केहू कर दी बाबा केहू बाबा रौरा आई ना आई महादेव बन के बा पोशाकों में बनी रौरा आई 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 बाबा आई तो आई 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 रहुआ के त्रिशूल धरावल जाओ आई आई यहाँ में ढेर लाग नहीं के रौरा के से बोला नहीं है कि रौरा के ढेर पोशाक नहीं के पहनाव करियो पोशाके में आइले बने हाँ हाँ है तनी पगड़ी बानी पहले पगड़ी बानी दो सिलवा जटा बनाई जटा छठा ओकर ना। हाँ जटा बनाई वाह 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 तनी बाबा के मेकअप करो लो भभूत लगाओ भभूत बाबा भभूत के। लगाओ बाबा के भभूत पहले लगाओ 3 फकिया तनी टीका पहले हाँ लगल हो भभूत आइयो मालवा हो जाई वाह शंकर जी वाह दियो शंकर वाह शंकर जी वाह जाई बहुत सुंदर वाह शिवलिंग पर बैठी शंकर जी ए हो गई ये रिमझिम के व्यवस्था है यस सांप बिल्ली में से निकल लिया धन है आरी अरे भाई ओ भाई वाह अरे शंकर वाह धन है बाबा ये रउ सांप है देखब डसम हाय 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 बाबू मस देखो बाबा डस मत दे एगो थोड़े देर खातिर कुर्सी के दे दो कुर्सी बाबा रोगे दे देब का शेर मेरा गोड़ टूटल हो बाबा खातिर आगे आए फ्रंट पाई बाबा आई बाबू ऐसा बैठी नु उहाँ बैठी के सब का लौकब रहो आई आई चली चली बाबा हाँ अरे ध्यान में बैठे के बा हाँ ध्यान में कैसे मुड़ी पर गोड़ चढ़ा के रुक रे हाँ आँख बंद कर मुंह खोल दी आँख बंद कर ली अब मुंह खोल दी मुंह कह के खोल दी अब सांस कैसे कामदेव जी मंडली सहित पहुंचल बारे विजय लाल बिरहिया गौल रहल कि खरीबिया सोमो हमा और ये गोरिया के बैठ जा यार नाच तारी तूर तारी ताल हो सुरपुर के नाच तारी तूर तारी ताल हो सुरपुर के मंटू गुप्ता जी वहाँ के नाम पर पुरस्कार भोलू बाबा देता नहीं नारायण जी बना के रखे अरे हाथ चमकावे गोरी कमर हिलावे अरे बाजा मेरा दम करता लगी तो गावे विकास सिंह जी पैक्स अध्यक्ष वहाँ के नाम पर भोलू बाबा पुरस्कार देता नहीं हम धो लेती कि अरे हाथ चमकावे गोरी कमर हिलावे अरे बाजा मेरा दम करता लगी तो गावे अरे रहली बहुत रूप मान हो सुरपुर के गुजर रहली बहुत रूप मान हो सुरपुर के गुजर तारा झाल बजलो से सरौ हम जिया
कि अरे शर्मा गुलाब गावे रंग रंग के गानावा अरे छोड़ली न परी लोग ये कहू जाता नवा कितनो नाचो लोग गावो लोग बजावो लोग हिलावो लोग डोलावो लोग अरे टूटल नहीं बाबा जी के ध्यान हो सुरपुर के गुजरिया टूटल नहीं बाबा जी के ध्यान हो सुरपुर के गुजरिया विकास भैया पैक्स अध्यक्ष धर्मेंद्र बाबा भोलू बाबा मंटू गुप्ता जी हजारों हजार रुपए पुरस्कार दिल बनी नारायण जरुआ के बना के कामदेव जी देखल कि बाबा का ध्यान नहीं टूटा एगो पेड़ के अलोत में जाके फूल के बांध से बाबा के सीनवा में मरल आज जब मरल तो बाबा के तीसरकी अखिया खोल आज सोझवे कामदेव पड़ल जड़ के राखो अब जे संघवा गइल बा उडे आइल बा कि ना अब करे नी जे का हो गइल दोसर अब अनि जब ध्यान तुरंत तले कामे देव के काम खत्म हो बाबा बाबा रौरा मत बोले रुआ रोल में बनी शंकर जी कहले कि का भीड़ भइल बा हई रौरा सब का करे आइल बा एक जना हिम्मत बनल है कहले कि बाबा बाबा कि अरे करिले बिनतिया अब रउ ध्यान टूट गइल बा आँख खोल दे आँख खोल दे आ दिक्कती बा बाबा कि रउ सांप जन बा काम नहीं खे कर तो सांप चाहिए न हाँ जी तो सांप बना ली कैसे बिचली अंगुरिया कैसे क के आ एकरे के ऐसे ऐसे करत रहे बस खाली लिबली भाई परमानेंट कि अरे करिले बिनतिया काटन विपतिया माने ऐसे नहीं क्या करे के ध के आराम से करत रहे हां कि अरे करिले बिनतिया काटन विपतिया तसियो बौरावा हे बाबा करिले बिनतिया काटन विपतिया तसियो बौरावा हम फुचका दुकान के मालिकार कबे ले पैसा ले ले बारे देवे खातिर हम ध्यान न देत रहनी है रविराज जी पानीपुरी जलालपुर चौक ठीक महेंद्र बाबा सामने देखत रहे लेके फुचका बेचा रहा आ वही जे भाई बारे कि अरे करी ले बिनतिया काटन विपतिया अरे शिव बौरा हवाए बाबा तो खोल मगरुड़ा बा तर का सुरवा खोल मगरुड़ा बा तर का सुरवा पहिले बरवा बहवा हम प्रसंगवा के कोनो गलती करता नहीं का माने वो बेरा से टाइट ना रहला प्रसंगवा बे टाइट हो गेल पैंट है अब लोग कहता कि ब्यासे में गलती बा हां आ प्रसंग उतन तो इज्जत रहे लिबलवात रही बाबा गुड़िया बैठा ना तो तोहरो लेके दियाई व्यवस्था बाबा का सांप देखे रउआ अपन काम में रही बाबा लिबलिबावत रहे कि अरे खोल मगरुड़ा बा तर का सुरवा अरे करेला तब हवाए बाबा तो तोहरे लाला नवा सब मुई सतनवा तोहरे लाला नवा सब मुई सतनवा कोइला बिया हवा ए बाबा तोहरे लाला नवा सब मुई सतनवा कोइला बिया हवा ए बाबा भगवान शंकर कन की बिया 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 एगो तो हम बूढ़ दूसरे दुआ दुआ आ कवन लड़की करी हमरे से बिया बिया देवता लोग कलश करी लड़की का चिंता मत करी लड़की तरह खातिर लाख में 13,000 बरिस कम 87,000 बरिस से पतई चबा के तपस्या करती है
भगवान शंकर कने कोई का मतलब कि लड़की देख ले बनी सब देख ले बनी लड़की ठीक बा हम बियाह करब हां लेकिन हमार शर्त बा का बा लड़की से जाकर वो लोग परीक्षा ली हां अब परीक्षा कैसा ईशन हमार शिकायत करो हमार शिकायत सुनल के बाद दो अगर लड़की तैयार हो जाए तब हम बियाह करब देवता लोग सप्तऋषि लोग के भेजता परीक्षा लेवे खातिर हां आइने पार्वती वाह पार्वती ध्यान में बारी हाय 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 और करे दे मां नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय सप्तऋषि में जना पहुंचल बारे के पार्वती हई के करा खातिर हई करतर कि ऐसन बर खातिर तब तू अनेर करल हो ऐसन बर खातिर तब तू अनेर करल हो अरे जेकरा ना घर ना दुआर नहीं बा आ दोनों बेरा खाए के जोगार नहीं बा मुखिया प्रत्याशी बने हमारा दिनेश चाचा हजारों हजार रुपए पुरस्कार देते ने चाचा के पौलगी करो कि अरे जेकरा ना घर ना दुआर नहीं बा दोनों बेरा खाए के जोगार नहीं बा कैसन मोर खातिर जब तू अनेर करल हो वैसन मोर फिर हमरा मुखिया प्रत्याशी दिनेश चाचा जी फिर पुरस्कार देता नहीं फिर हम महादेव फिर चाचा का पौलगी कहनी है महादेव धुआं ना छोड़ी लो ठीक बा बाबा कैलाश धुआं हमनी के तना अनुभव हो गइल बनो हमनी के ठीक पहचान जाइले जे के कौना रोल जोग बा अरे कम देखनी हां बुझ गनी कि बाबा कैलाश बाबा ठीक बनी एकदम ओई से रौरे के बोलौनी हां रुक जाए अब एक जना के खत्म ना भई तले दूसर का जना शुरू कइले कि अरे पागल सजनवा लागी अरे पागल सजनवा लागी अरे भइलू ध्यानवा का पगलइलू एगौरा कि का पगलइलू एगौरा हलचल कथा कहीं लग जाला कि का पगलइलू एगौरा अरे बनवा में काटे लुकले का पगलइलू एगौरा नहीं सुने अब तो कम से कम दू तल सुन के जा ना तो चल जाइब केकरा खाते गाएगा राजा राजा धनिया छोड़ के भइलू भिखैया तब बगलइलू गौरा अरे का पगलइलू गौरा अरे थैलू जोगिनी
या कबे तब बदलैलू ए गौरा आइलू जोगी या कबे तब बदलैलू ए गौरा आवा हमने के अति प्रिय भाई आज सौरी पंचायत के मुखिया हमने त्रिलोकी भैया आ उहाँ के नाम पर भैया हमारे पुरस्कार खाली और ही दिल रहनी है त्रिलोकी भैया के स्वागत करने हैं। पार्वती जब इतना सुनली सुनी सुनी मुनि बाबा ऐसे राउर मतलब का बा हम महादेव के ध्यान कैले बनी हुए कि अपन पति मन ले बनी और वो लोग हुआ के नाम में आके हमरा लगे शिकायत करतनी जोने रहे आयल बनी तो न रहे चल जाए न तो हमरा से बाउर के होई ना। पार्वती डांटत तारी आ सब ऋषि लोग खुश बका कि शंकर जी कहिए के भेजले बन कि लड़की खिसिया जी तबे बियाह कर आई लोग बाबा कहने के तब लड़की राजी बिया राउर सब ऋषि लोग कलस की लड़की तो राजी बिया खड़ा होके तनी चली बाबा चली अब लड़की तैयार बिया अब बारात सजाई नो सजाई हम सजाई कहते तो कहते कि जाई ना सजाई कहे के बा बारात सजाई नो तो साजी तब साजी कुर्सी हटा दिया वो एक आदमी बरतिया चाहिए चले खातिर एगो बोल चाहिए तेही आओ ना तोरा चल रे बैला है दस सरवा के छोट ब्यास में घूमता है सरवा पर बुद्धि छोट लेका होगा वही बोर्ड में घुमल केहू एक आदमी आ जा बाराती चले के बा खाली नाश्ता क के चल के बा पनीर बा पनीर ना तू मत चल तू ही चल ना ए भाई जे ढेर खात होके उ चले कुल्फियो बा ए बुआ चलो खाली घूम के चल चल आई बाबा चला आवा खाली बाराती जाए बारात चले के बा अरे समियाने में रख बागाना में नहीं जाए के चल तू ना जाइबा ए भैया तू चलबा तू चलबा चलो मर्दे फायदा में रहबो आई आई चलो भाई आई रहुआ आई ना ना बाबा रउआ मत चले दिक्कत हो जाए 112 पर लाद के भेजे के पड़ी आई रउआ चली ना कुर्ता वैजा पहिरब कुर्ता के काम नहीं क्या चली चली प्लेट मिली आई आई बाबा शंकर जी के बारात कैसा रहे कैसन केहू एकदम लमहर बुझाओ क्या का छोड़ी अरे बाबा आ केहू बुझाओ कि जमीन धइले बा हो दद्दा केहू के आँखिए ना रहे केहू के भर दे आंखें रहे हां केहू के गोड़ टूटल रहे केहू के गोड़ टूटल रहे केहू दौड़त जात रहे केहू घसटात जात रहे कोई में केहू माओ बन के जात रहे हां तो रुआ माओ बन के चले के बा मां केहू लंगड़ा माओ बनी लइकाई ताला माओ बनी आई गमछी ध दी लइकाई में माओ बनी ठेहु तुरी ठेहुन तुरी तेरे जक बन ए जाए हाला मत करो लोगिया माओ ना बने वाला लइकाई मन परी लइका चलल से वैसा ही करे के ठेहुन तुरी बस बस ठेहुन पर मोर दे दुका अरे मौग बने के बा ठेहुन पर हो जाई पीठा सोच करी पीठा बस रोक रोक जाई बाबा अब आई बैल पर ऐसा ना ए बाबा इहे तो बात पर सत्येंद्र चाचा हां
शंकर जी पोछिया कर बैठल रहले मुंह के हाँ लोग बुझे कि बौरा हवे लेकिन बौरा गुने ना बैठल रहले ये सब बैठल कि पछवे से विष्णु जी और ब्रह्मा जी दोनों आदमी आवत रहले सोचले कि मुंहवा उल्टा कर दे तो ई लोग ना लौके वो लोग के देखे खातिर पोछिया कर मुंह के बैठल बैठी आ ढेर लोड नहीं के देवे के आराम से ढेर लोड नहीं के देवे के ना तो बैल हक दी आराम से साफ बोले बनी कारो बैला के मैदान लगल बा तब बाबा चली आओ फिर शादी के बरतिया भोला जल ससुराल है शादी के बरतिया भोला जल ससुराल है शादी के बरतिया भोला जल ससुराल है माओ बन के बताओ केहुन पर हाँ शंकर जी ए रोका हो रोक जा रोका कि सही में बोल आदमी हम बोला ले बनी यार रोका लो ए शंकर जी सुनी कोनो गाड़ी के सिलेक्टर होला पिकअप बढ़ाव का सिलेक्टर झारे के पड़ेला बॉय लोग तेज ना चली तो का करो एक सिलेक्टर कहाँ बा कहाँ बा जो बुझाओ कि धीरे चलता रहे तो धीरे से पिकअप बढ़ा दे कि अंग में भभूति करबे सपवा के हाथ के खोदल शंकर जी खोदल पैट ऊपर करी पैट आई आई बैल महाराज आई अपन रोल छोड़ कर हुआ जाता नहीं बताए आई काम कर है तरी अपन रोल छोड़ के जाता नहीं काहे के हाफ पैट पहन के चले नहीं हां जाई बाबा ऊ बैल नहीं खन रौरा बैल बैल ऊ रौरा चलते रौ बैल चल अब ये गाइल बनी राजन पुरी जी बनी वार्ड सदस्य बनी पुरस्कार दिलबे नारायण जी बना कर बाबा पुरस्कार दिल बनी भगवान शंकर बरात साज के अपन चलल बनी कहानी में विराम भेजे लगी बाबा रो बैठी काम परी ओ दल में बैठी हाँ बेवफाई मार देता नहीं सप्तऋषि में जना पहुंचल बारे के पार्वती हई के करा खाती हई करता कि ऐसन बर खातिर तब तू अनेर करल होवे ऐसन बर खातिर तब तू अनेर करल होवे अरे जेकरा ना घर ना दुआर नहीं बा आ दोनों बेरा खाए के जोगार नहीं बा मुखिया प्रत्याशी बने हमारा दिन चाचा हजारों हजार रुपए पुरस्कार देते नहीं चाचा के पौलगी करो कि अरे जेकरा ना घर ना दुआर नहीं बा दोनों बेरा खाए के जोगार नहीं बा कैसन मोर खातिर जब तू अनेर करल होवे सब फिर हमरा मुखिया प्रत्याशी दिनेश चाचा जी फिर पुरस्कार देता नहीं फिर हम महादेव फिर चाचा का पौलगी कहनी है महादेव धुआं धुआं ना छोड़ी लो ठीक बा बाबा कैलाश धुआं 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 हमनी के तना अनुभव हो गइल बनो
हमने के ठीक पहचान जाइले जे के कौना रोल जोग बा अरे कम देखनी हां बुझ गए कि बाबा कैलाश बाबा ठीक बनी एकदम ओही से रौरे के बोलौनी हां रुक जाए अब एक जना के खत्म ना भई तले दूसर का जना शुरू कइले कि अरे पागल सजनवा लागी अरे पागल सजनवा लागी अरे भइलू ध्यानवा का पगलइलू गौरा कि का पगलइलू गौरा हलचल कथा कहीं लग जाला कि का पगलइलू गौरा अरे बनवा में काटे लुकले का पगलइलू गौरा नहीं सुने अब तो कम से कम दू तल सुन के जा ना तो चल जाइब केकरा खाते गाएगा राजा राजा धनिया छोड़ के भइलू भिखैया तब बगलइलू गौरा अरे का पगलइलू गौरा अरे थैलू जोगिनी या कबे का पगलइलू गौरा थैलू जोगिनी या कबे का पगलइलू गौरा आवाज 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 हमने के अति प्रिय भाई आज सौरी पंचायत के मुखिया हमने त्रिलोकी भैया आ उहाँ के नाम पर भैया हमारे पुरस्कार खाली और ही दिल रहनी है त्रिलोकी भैया के स्वागत करने हैं पार्वती जब इतना सुनली सुनी सुनी मुनि बाबा ऐसे राउर मतलब का बा हम महादेव के ध्यान कैले बनी हुए कि अपन पति मन ले बनी और वो लोग हुआ के नाम में आके हमरा लगे शिकायत करतनी जोने रहे आयल बनी तो न रहे चल जाए न तो हमरा से बाउर के होई ना पार्वती डांटत तारी आ सब ऋषि लोग खुश बका कि शंकर जी कहिए के भेजले बन कि लड़की खिसिया जी तबे बियाह कर आई लोग बाबा कहने के तब लड़की राजी बिया राउर सब ऋषि लोग कलस की लड़की तो राजी बिया खड़ा होके तनी चली अब चली बाबा चली अब लड़की तैयार बिया अब बारात सजाई नो सजाई हम सजाई कहते तो कहते कि जाई जाई ना सजाई कहे के बा बारात सजाई नो तो साजी तब साजी कुर्सी हटा दिया वो एक आदमी बरतिया चाहिए चले खातिर एगो बोल चाहिए तेही आओ ना तोरा चल रे बैला है दस सरवा के छोट ब्यास में घूमता उस सरवा पर बुद्धि छोट लगा होगा वही बोर्ड में घुमल केहू एक आदमी आ जाओ बाराती चले के बा खाली नाश्ता क के चल के बा पनीर बा पनीर ना तू मत चल तू ही चल ना ए भाई जे ढेर खात हो के उ चले कुल्फियो बा ए बुआ चलो खाली घूम के चल चल आई बाबा चला आवा खाली बाराती जाए
बारात चले के बा अरे समियाने में रख बागाना में नहीं जाए के चलो तू ना जाइबा ए भैया तू चलबा तू चलबा चलो मर्दे फायदा में रहबो आई आई चलो भाई आई रहुआ आई आई ना ना बाबा रउआ मत चली दिक्कत हो जाए 112 पर लाद के भेजे के पड़ी आई रउआ चली ना कुर्ता वैजा पहिरब कुर्ता के काम नहीं क्या चली चली प्लेट मिली आई आई बाबा शंकर जी के बारात कैसा रहे कैसन केहू एकदम लमहर बुझाओ क्या का छोड़ी अरे बाबा आ केहू बुझाओ कि जमीन धइले बा हाँ। दादा। केहू के आँखिए ना रहे केहू के भर दे आँखें रहे हां केहू के गोड़ टूटल रहे केहू के गोड़ टूटल रहे केहू दौड़त जात रहे केहू घसटात जात रहे कोई में केहू माओ बन के जात रहे हां तो रुआ माओ बन के चले के बा मां केहू लंगड़ा माओ बनी लइकाई ताला माओ बनी आई गमछी धरी लइकाई में माओ बनी ठेहू तुरी ठेहुन तोरी ना तेरे जक बन ए जाए हाला मत कर लोगिया माओ ना बने वाला लइकाई मन परी लइका चलेला से वैसा ही करे के ठेहुन तुरी बस बस ठेहुन ठेहुन पर अरे मर्दे दुका अरे मौग बने के बा ठेहुन पर हो जाए पीठा सोच करी पीठा बस रोक जाई बाबा अब आई बैल पर ऐसा ना ए बाबा यह तो बात पर सत्येंद्र चाचा हां शंकर जी पोछिया कर बैठा रहले मुंह पर हां लोग बुझे कि बौरा हवे लेकिन बौरा गुने ना बैठा रहले ये सब बैठल कि पछवे से विष्णु जी और ब्रह्मा जी दोनों आदमी आवत रहे सोचले कि मुंहवा उल्टा कर दे तो ई लोग ना लौके वो लोग के देखे खातिर पोछिया कर मुंह कर के बैठल बैठी आ ढेर लोड नहीं के देवे के आराम से ढेर लोड नहीं के देवे के ना तो बैल हक दे आराम से साफ बोले बनी कारो बैला के मैदान लगल बा तब बाबा चली आओ फिर शादी के बरतिया भोला चल ससुराल है शादी के बरतिया भोला चल ससुराल है शादी के बरतिया भोला चल ससुराल है मर्दे माओ बन के बताओ केहुन पर हाँ हाँ शंकर जी ए रोका हो रोक जा रोका कि सही में बोल आदमी हम बोला ले बनी यार रोका लो ए शंकर जी सुनी कोनो गाड़ी के सिलेक्टर होला हां पिकअप बढ़ाव का सिलेक्टर झारे के पड़ेला बॉय लोग तेज ना चली त का करो एक सिलेक्टर कहां बा कहां बा जो बुझाओ कि धीरे चलता रहे तो धीरे से पिकअप बढ़ा दे कि अंग में भभूति करबे सपवा के हाथ के खोदल शंकर जी खोदल पैट ऊपर करी पैट आई बैल महाराज आई अपन रोल छोड़ कर हुआ जाता नहीं बताए आई ये जरे काम कर दे ए तरी अपन रोल छोड़ के जाता नहीं काहे के हाफ पैट पहन के चले नहीं हां जाई बाबा ऊ बैल नहीं खन रौरा बैल ऊ रौरा चलते बैल चल
बढ़िया गाइल बानी राजन पुरी जी बनी वार्ड सदस्य बनी पुरस्कार दिल बे नारायण जी बना कर बाबा पुरस्कार दिल बनी भगवान शंकर बरात साज के अपन चलल बनी कहानी में विराम पे जे लगी बाबा रो बैठी काम परी ओ दल में बैठी हाँ बेवफाई मार देता नहीं